जय धर्मे बेलायो, जय कुड़हा समाज। धूमधाम नू पालन मंचा हाथीबुड़ा गंगा घाटी गही सप्तम वार्षिक उत्सव। समाज की जय। हाथीबुड़ा गंगा घाटी की जय। हाथीबुड़ा गंगा घाटी की जय। नम्हा संस्कृति भाषा मन अमोद मोदरा अरु कुँड़ुख़ कछनखरो। अगली बरस नू पाँचवा को जीतका रहचा। मा मंजा दुख लग्गा लिया, टाइल्स मल्ला, रंग रंगा मल्ला, बॉल मल्ला के लेका, फेर इतरा एक लोग को जीतका मनो, टाइल्स मन कंप्लीट मंजा। ईद सफल की लगन, भलो मंदो की लगन, कुँड़ुख़र गही एड़पा, किंतु भलो मंदो की लगन, बारात, कोहा, बिहा, बरु, इन्द्रिन मदी असुविधा मंजा, इसन यूज के मंगोर। इदी कोनो से हमेशा नामे खाली ई हाथीबुड़ा गंगा घाटी, नम्है टोटल पंचेटा गंगा घाटी गिनती निभी एक नंबर अतली गंगा घाटी, जत्ते दृष्टि नू, इसन ओन्टा ओन्टा पाड़ा, गेच्छा गेच्छा पाड़ा रहते हुए भी एतको चको चको नू इसन प्रोग्राम मना ओंगाली, इदही लगाने एन अरु एका भाषा ती निमन धन्यवाद चिओन, एंग्है सना सब दिन मल्ला ती। माने पूरा धारानुक्रमिक 7 बरस मंजा दिम इसन निम्है वार्षिक उत्सव पालन मनाली। एन इसन गे जत्ते बेले गंगा गुड़ी स्थापना मंजा हुला ही बरचकचकन। तापरे मझी नू ही बरचकचकन। तापरे इदन इन्ना लास्ट 7 नंबर बरस नू ही बरचकदन। और इस्ता जेन शांति श्रृंखला अउ कार्यक्रम की शैली एरकन अरु एन इन्ना जेतकी भाबरे में एन खुशी मंजकन। अरे एन एरकन सुंदरगढ़ जिला भितरे जिते भी गंगा गुड़ी अतली, तहाँ भितरे हाथीबुड़ा गंगा गुड़ी तो मनाली श्रृंखलित गंगा गुड़ी। अदही लगन इन्ना डिक्लेयर कमा गे चाहदन जे सुंदरगढ़ जिला नू एक नंबर नू गंगा गुड़ी मनाली हाथीबुड़ा गंगा गुड़ी। आरो आगामी उल्ला नू जेते बगे नम्है जिला कमिटी की नम्है सभा मनो, आ उल्ला एन डिक्लेयर कमोन, और नम्है ई गंगा गुड़िन ता कार्यकर्ता सभापतिरिन एन सम्मानित कमल।